तो संगवारी हो, हमन मिस ईद के पूरा मतलब तैयारी हो चुके कहे जाए तो, है ना। तो अभी प्रैक्टिस चालू होही, त आप मन वीडियो में बने रहो और देखत रहो काम दो भाई सीजी। तो संगी जहुरिया हो, देख सकथो कि हमर शिव भैया ह सब ला बतावत हे अपन अपन किरदार ला कि कैसे कैसे करना है और कैसे कैसे निभाना है, है ना। तो ये हरे हमर मिस संगीत के सबसे बेस्ट प्रोजेक्ट, जेला आप मन ह यूट्यूब या फिर प्रोग्राम लगा के देख सकथो। तो संगवारी देखो, हमर प्रोजेक्ट के अभी थोड़ा स्क्रिप्ट मतलब वो होथे। ये याद है? हाँ। जान देना रे। तेरे का डाले रहो तब अच्छा बने रही, फिर वही डायलॉग ला बोल के फिर तब फिर ये लग तो बहुत किस्मत वाले हैं। फिर डाले रहो। हाँ, तो यहाँ डाल देबे ना वाला। ये कर डाले कर दे हो, ऐसे बोलही। मतलब जी, मतलब वो वाला। ये अंदर बोले। तो संगवारी देख सकथो, भारी बारिश चलत हे। वो कुछ नहीं है ना। तो संगवारी हो, देख सकथो कि भारी बारिश होथे अउ बारिश के कारण हमर थोड़ा प्रैक्टिस ह दिक्कत आ गे ओमे। अउ अभी चलत हे प्रोजेक्ट के प्रैक्टिस, काबर कि सब झन तो अच्छा डांसर हे, ओमे कोई संदेह नहीं है, सब अच्छा डांस करथे, है ना। अउ देखत हो आप मन कि बारिश कतना चलत हे, अउ बीच-बीच में लाइन भी बंद हो जात रहिस हे, तिकर कारण अभी थोड़ा टाइम लेहन प्रोजेक्ट बर। तो संगवारी हो, फाइनली हमर मतलब कहे जाए तो भगवान की कृपा से पानी ह बंद हो गए, है ना। तो अभी हमर प्रैक्टिस चालू होही, अभी थोड़ा बहुत चलत हे। हमर प्रोजेक्ट के जो रिहर्सल थोड़ा चलत रही, लाइन भी बंद हो गई रही, अउ पानी भी गिरत रही, तिकर कारण अब चलही हमर गाना मन के प्रैक्टिस। तो बने रहा वीडियो में अउ देखत रहा ये जग जग ही मन ला। आउटफिट में है भैया, मन आउटफिट में देखो। वो जगह है ना, छूटा है। ऐसे से बजन से छूटे क्या? कइसे करथस रे? अरे यार। मेमोरी भर आवे बस कुछ नहीं। आ त त त काय बेटी, आ त त त काय। बड़ सुघर लागे हो बोली बात, बड़ सुघर लागे। अब कइसे होगे बाबा? अब कइसे होगे? अब काला बताऊं बेटी, अभी के ले भाई फाइनल। केला के बार करना है, केला के बार करना है, तब तुम्हार देहे होही। दो बार एला करना। एला ऐसे करथो, तो के बार में कैसे करथो, एकर बाद के कितना समय बैठो, पहले एला जमाए करो, तब जाके बोले करो सब चीज। अब मैं कहूँ ज्यादा होही। नहीं, बढ़िया कहा सर। भैया रही हमर घर। अब एला के बार करता, वैसे जा के बार करत हो, चार बार, आठ बार।